देखा उन प्रमोद प्रेमी लाल यादव का मतलब नया गाना आ गई होली वाला। अब जैसे तुम लोग तो जानते वालन कि अब होली के सीजन चलत ह। मतलब कि होली का सीजन मतलब चढ़ गईल बा और जो है कि गाना मतलब आ गईल ह। वो प्रमोद प्रेमी लाल यादव का जो नया गाना आइल ह होली में नमस्ते। देवर के प्यारे स्वीकार कर हंसते करी हाथ जोड़ी दोनों मुड़ी के नमस्ते। गाना का स्टार्टिंग पॉइंट बता दी था दो चार गो लफंडा रहना से मतलब बिल्कुल पहले ही कहना सो नमस्ते आ जानते बा कि होली का भाई सीजन चला तो मतलब रंग उंग तो उड़बे करला। तो ई कुल मतलब होली है होली मतलब चिल्लात रहा ना सो ई कुल साले। तो भाई जान 2024 का ही पहला गाना है होली का 2024 का ही जौन गाना आ गई पहला गाना प्रमोद प्रेमी लाल यादव का जौन की होली में नमस्ते मतलब ई गाना आवा जाके सुने के वजह सुन लिया लोगन। आ गाना के बारे में तो कुछ बता देते ही जौन गाना आ गई वो प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट चैनल से आई नहीं कि चैनलवा से आई गाना तो उनके दिखाई तो बहुते शानदार मतलब वीडियो के शूटिंग दियल गई आ बहुत अच्छा मतलब वीडियो के रिकॉर्डिंग में दियल गई। करी हाथ जोड़ी दोनों मुड़ी के नमस्ते। गाना में जौन दिखावल जाता मतलब भौजी खूब केवाड़ी बन के मतलब चचरा उचरा में मतलब फंस गए है भाई रंग ना लगवाओ का नहीं। आई भैया जन बाड़े मतलब डाले का है ना खूब मतलब रिक्वेस्ट करना भाई कि जे होली के सीजन चलत बा त मतलब भाई के ना करी तो रंग तो डलेबे करी। तो उहे कुल मतलब गाना में बातचीत होत रहा धीरे धीरे। आ गाना मतलब ऐसा ही बजाओ खूब चल खत्म हो जाला। आ बाकी भाई लोग तो लोग गाना के कैसा लगल है एक बार सुन के जरूर बताइए लोगन। मजा नहीं आ रहा। करी हाथ जोड़ी दोनों मुड़ी के नमस्ते।